अगड़ा अलग ॻोठ सिद्दीक़ कल्होड़ो जे गाय माल में लंपी स्किन वायरस जी ख़तरनाक बीमारी ते कंट्रोल न थी सघियो। मालबंद सख़्त परेशान। वधीक तफ़सीलात लाइ असां सां लाइन ते मौजूद आहे CN न्यूज़ जो रिपोर्टर ग़ुलाम मोहम्मद बुरड़ो। जी ग़ुलाम मोहम्मद, छा तफ़सील आहिनि? जी ज़ारा, ॻोठ सिद्दीक़ कल्होड़ो जे गाय माल में लंपी स्किन वायरस जी ख़तरनाक बीमारी फैलिजी वई। मालबंद सख़्त परेशान। ॻोठाणनि एहतजाज कंदे चयो त वेटनरी डॉक्टर असद कल्होड़ो वैक्सीन न पियो करणु अचे। ॻोठाणनि गुलाम नबी कल्होड़ो, अनवर कल्होड़ो, अमीर अली, मंसूर अहमद, अब्दुल गफूर कल्होड़ो ऐं ॿियनि चयो त डॉक्टर असद कल्होड़ो बार बार चवण जे बावजूदि असांजे गाय माल खे वबा जी वैक्सीन न पियो करे। सरकारी वैक्सीन ऐं ॿियूं दवाऊं पैसनि ते विकिरो करे रहियो आहे। असांजे माल खे लंपी स्किन वायरस जे बचाव जा टीका बि नाहिनि लॻी सघिया। वेटनरी डॉक्टर असद जो रवैयो सही न आहे। उहो असांजी दाण ॿुधण लाइ तयारु न आहे। हिन वस वारनि खे अपील कई आहे त वबाई बीमारी जे बचाव जा टीका लॻाए बेचैनी ख़तमु कई वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो। जी।